आने से आज जोड़ा तनियाँ नहीं मारकर नहीं सर जाता कहना बहुत उत्तरी दिशा बताएं हर फोटो ना ये तो पूछ पगला जो फ़ोटो ला मात्रों फ़ोल्डर

सब भगवान ने पुलिस संसार प्रेम और शांति का संदेश दिया है शादी रूप महाकर्मा की चरण करते हैं और विश्वभूषण प्रज्ञा सूर्य

धन्यवाद महाकारुणी तथा गगवान बुद्धा की जय परम पूज्य डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा अरहं सम्मान समूह भगवान बुद्धं भगवंतं अभिवादे स्वाखा तो भगवत पन्नो भगवतो सावक सङ्गो नमामि नमो तस्स भगवतोहतो समासम्बुधस् नमो तस्स भगवतो सम्मा सम्बुधस् नमो तस्स भगवतो भूतम् शरणं गच्छामि धर्मं शरणं गच्छामि सङ्गम् शरणं गच्छामि द्वितीयं पि भूतम् शरणं गच्छामि द्वितीयं पि शरणं गच्छामि द्वितीयं पि शरणं गच्छामि तटे अं चिबुद्ध शरणं गच्छामि तटे अपि धर्मम् शरणं गच्छामि तदयम् पि सङ्गम् शरणं गच्छामि पानाति माता विरमणि शिखापदम् समादयामि पदे मि कामे सुमिच्छाचारा वे रमणि सिखा पदं समादयामि मूसावादा वेरमणि सिखा पदं समादयामि सूरमे नयजवमालटाना वेरमणि सिखा पदं समा सचित वर्योदपनम एतम बुदान शासन साधु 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 दिव्य प्रभु रत्न दिन स्तोति सकल हाँ। दिव्य प्रभु रत्न साधु वरदानतु अर्घकुल यभू शा शनामति भो तेज पङ्कजा नरवरालित वास्करा भगवन्त आमसाखरा सङ्गकाज चौदार संगरी शस्त्री नागरी कापला अरि गोदता मनस्मृति उजाडिता अगन्धिका मार्ग शोभते भारती े शरणङ्गय्य भूतो मे शरणं वर एतेन सजवजेना द्वे जय नातिने शरणङ्गय्य धमो मे शरणं एतेन होतु मे जय मङ्गलम् सा